سنیچر 3 مئی کے ساربین سے جاوید چودھری کا سلام۔ پاکستان کا 450 کلومیٹر دور تک مار کرنے والے ابدالی میزائل سسٹم کا کامیاب تجربہ۔ امریکہ میں پاکستانی سفیر کا کہنا ہے کہ یہ نیوکلیئر فلیش پوائنٹ ہے، ٹرمپ اپنا کردار ادا کریں۔ I don't think there is any higher or flashier flashpoint, particularly in nuclear terms, as Kashmir. اقوام متحدہ میں پاکستان کے مستقل مندوب نے کہا ہے کہ انڈیا کا طرز عمل خطرناک ہے جس کے تباہ کن نتائج برآمد ہو سکتے ہیں۔ The unjustified actions and unilateral measures announced by the Indian government on 23rd April, followed by belligerent public statements, have significantly heightened tensions and pose a serious threat to regional peace and security. انڈین ایئر فورس کی لینڈ اینڈ گو مشق، طیاروں کی گنگا ایکسپریس وے پر ٹیک آف اور لینڈنگ۔ In a bold display of India's growing air power and strategic preparedness, the Indian Air Force successfully conducted an unprecedented air show and emergency landing exercise. پاکستان کے وزیر دفاع خواجہ آصف کا کہنا ہے کہ اگر انڈیا نے پانی روکنے کے لیے کوئی اسٹرکچر بنایا تو ہم اسے تباہ کر دیں گے۔ بالکل، اگر کوئی اس قسم کا اسٹرکچر بنانے کی کوشش کریں گے، we'll strike that structure. بالکل we'll strike that structure. That will be an act of aggression against Pakistan. جنگ مسلط کرنے کی کسی بھی کوشش کا یقینی اور فیصلہ کن جواب دیا جائے گا۔ پاکستانی فوج کی اسپیشل کور کمانڈرز کانفرنس کا اعلامیہ۔ اور آج ایک اسپیشل کور کمانڈر کانفرنس ہو رہی ہے۔ یہ ملٹری پروسیسز ہے جو بھارت کی، کیونکہ ایک جنگی جنون سے لبریز بھارت جو ہے اس وقت پورے خطے کا سب سے بڑا دشمن تو اپنے انڈیا کے عوام کا ہوا ہے۔ انڈیا کی خفیہ ایجنسی ریسرچ اینڈ انالیسس ونگ یعنی راہ کے سابق سربراہ امرجیت سنگھ دولت کا کہنا ہے کہ میں نہیں مانتا کہ جنگ ہوگی۔ پہلگام کے باہر جو ویلی ہے ایک قسم کی، وہاں سیکیورٹی کیوں نہیں تھی مجھے نہیں معلوم۔ پر جنگ میں جیسے آپ جنگ کی بات کرتے ہیں نا، وہ تو نیوکلیئر بات کرتے ہیں۔ War is the last bad option. اور آج کے ساربین کا بڑا موضوع انڈیا، سری نگر اور پاکستان میں اب آگے کیا ہونے والا ہے، پیش کریں گی عالیہ ناز کی۔ یعنی بات جو کشمیر سے شروع ہوئی، جو شاید کشمیر کے بارے میں ہونی چاہیے تھی، وہ ایک بار پھر انڈیا اور پاکستان کے بارے میں بن گئی۔ ایک بار پھر بات انڈیا پاکستان کے درمیان جنگ کی ہو رہی ہے، کشمیر کی نہیں۔ پاکستان اور بھارت میں جنگ کا خطرہ کون فوجی لحاظ سے دوسرے سے برتر ہے؟ پاکستان اور ہندوستان دو جوہری قوتیں ہیں جو اب تک آپس میں 3 جنگیں لڑ چکی ہیں۔ اس لیے پہلگام میں شدت پسندوں کے حملے کے بعد سے ان جوہری قوتوں کے درمیان ایک اور جنگ کا خدشہ بڑھ گیا ہے۔ اس صورت میں اگر صرف انڈیا اور پاکستان کی فوجی طاقت کا موازنہ کیا جائے تو کس ملک کو برتری حاصل ہے؟ اور جانیے پہلگام حملے کی تفتیش کہاں تک پہنچی۔ حملے میں 25 سیاح اور ایک مقامی کشمیری مارے گئے تھے۔ اس واقعے کے بعد ابھی تک حملہ آوروں کو پکڑا نہیں جا سکا ہے۔ قومی تفتیشی ادارے NIA کے اعلیٰ اہلکاروں کی قیادت میں تفتیش کار اور مقامی پولیس انہیں گرفت میں لینے کے لیے پوری شدت سے کام کر رہے ہیں۔ اسرائیلی فوج کا دمشق میں صدارتی محل کے قریب حملہ، اسرائیل کا کہنا ہے کہ یہ کارروائی دروز برادری کی حمایت میں کی گئی ہے۔ I call on the international community to fulfill its role in protecting the minorities in Syria, especially the Druze, from the regime and its gangs of terror. فلسطینیوں کے حق میں آواز بلند کرنے والے سماجی کارکنان کے بحری جہاز پر ڈرون حملہ۔ In the middle of the night, a mayday call from an aid ship en route to Gaza. 26 kilometers off the coast of Malta, the Conscious caught fire in international waters after being struck by drones twice. مفرور کینگرو شیلا کی وجہ سے امریکی ریاست میں 2 حادثے اور راستے بند۔ What the hell? Where are you going,
buddy. पाकिस्तान में खराब मौसम की पेशगोई, क्या माहौलियाती तब्दीली अब हकीकत बन चुकी है? महकमा मौसमियात की वेबसाइट पर भी आंधी तूफान से मुतल्लिक अलर्ट रेड कलर में शाया किया गया है, जिसके मुताबिक 4 मई तक मौसम इंतहाई खराब हो सकता है, जिसमें आंधी, गरज चमक और कहीं कहीं यालाबारी भी हो सकती है। इसके अलावा भी बहुत कुछ आज के सैरबीन में शामिल है, मगर पहले अहम आलमी खबरों का खुलासा। पाकिस्तान ने जमीन से जमीन तक मार करने वाले मिसाइल अब्दाली वेपन सिस्टम का कामयाब तरबियती तजुर्बा किया है, जो 450 किलोमीटर तक मार कर सकता है। पाकिस्तानी फौज के शोबाए ताल्लुकात अमा की जानिब से जारी बयान में बताया गया है कि इस लॉन्च का मकसद फौजियों की ऑपरेशनल तैयारियों को यकीनी बनाना और मिसाइल के जदीद नेविगेशन सिस्टम समेत अहम तकनीकी पैरामीटर्स की तौसीक करना था। बयान के मुताबिक इस तरबियती तजुर्बे में कमांडर आर्मी स्ट्रेटेजिक फोर्सेस कमांड, स्ट्रेटेजिक प्लान्स डिवीजन, आर्मी स्ट्रेटेजिक फोर्सेस कमांड के सीनियर हुकाम के अलावा पाकिस्तान की स्ट्रेटेजिक तंजीमों के साइंसदानों और इंजीनियर्स ने भी शिरकत की है। पाकिस्तान के सदर, वजीर आजम, चेयरमैन ज्वाइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी और मुसल्लह अफवाज के सरबराहान ने स्ट्रेटेजिक फोर्सेस की ऑपरेशनल तैयारियों और तकनीकी महारत पर मुकम्मल एतमाद का इजहार किया है। पाकिस्तान का मिसाइल प्रोग्राम क्रूज और मैदान जंग में इस्तेमाल होने वाले टैक्टिकल बैलिस्टिक मिसाइलों के अलावा कम और दरमियाने फासले तक मार करने वाले बैलिस्टिक मिसाइलों पर मुश्तमिल है। पाकिस्तान के मीडियम रेंज मिसाइलों में गौरी 1 और 2, अबाबील और शाहीन 2 और शाहीन 3 शामिल हैं। इनमें से गौरी 1 1500 किलोमीटर जबकि गौरी 2 2000 किलोमीटर से ज़्यादा फासले पर निशाना लगा सकते हैं, जबकि अबाबील मिसाइल की रेंज 2200 किलोमीटर है। शाहीन 2 और 3 पाकिस्तान के सबसे ज़्यादा फासले पर निशाना बनाने वाले मिसाइल हैं, जिनकी रेंज 2500 से 2750 किलोमीटर तक है। अबाबील जनूबी एशिया में पहला ऐसा मिसाइल है जो 2200 किलोमीटर के फासले तक मुतअद्दिद वॉर हेड्स या जोहरी हथियार ले जाने की सलाहियत रखता है और मुख्तलिफ अहदाफ को निशाना बना सकता है। इसके मुकाबले में इंडिया का मिसाइल प्रोग्राम 250 से 600 किलोमीटर तक मार करने वाले पृथ्वी मिसाइलों से लेकर 1200 से 8000 किलोमीटर तक मार करने वाले अग्नि सीरीज के मिसाइलों के अलावा निर्भय और ब्राह्मोस सीरीज के क्रूज मिसाइलों पर मुश्तमिल है। अमेरिका में पाकिस्तान के सफीर ने मुतनब्बे किया है कि अगर इंडिया ने मुतनाज़ा कश्मीर के इलाके में हालिया हमलों के जवाब में किसी किस्म की अस्करी कार्रवाई की तो इसके मुमकिन तौर पर तबाहकुन नताइज बरामद होंगे। अमेरिका में पाकिस्तान के सफ़ीर रिजवान सईद शेख ने अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप से मुतालबा किया है कि वो इंडिया के साथ मुआहदा करने के लिए अपनी खुद साख्ता डील मेकर साख का फ़ायदा उठाएं। अमेरिकी न्यूज़ चैनल फॉक्स न्यूज़ डिजिटल के साथ एक खसूसी इंटरव्यू में पाकिस्तान के सफ़ीर ने कहा कि ये एक जोहरी फ्लैश पॉइंट है। उन्होंने कहा कि सदर ट्रंप इस सूरत हाल से निपटें और ये मसला बुनियादी मसले यानी तनाज़ा कश्मीर को हल करके ही मुमकिन है। पाकिस्तानी सफ़ीर ने पहलगाम हमले पर इंडिया के रद्द अमल को ख़तरनाक हद तक कबल अज़ वक्त और इश्तियाल अंगेज़ करार दिया। And while India lacks or has not been able to show or produce any shred of evidence till today, Pakistan has lost 75,000 lives and hundreds of billions of dollars of losses. उन्होंने कहा कि हमले के चंद मिनटों के अंदर ही इंडिया ने पाकिस्तान के खिलाफ इल्जामात आयद करना शुरू कर दिए थे। याद रहे कि इंडियन वजीर आजम नरेंद्र मोदी ने पहलगाम हमले में 26 सयाहों की हलाकत के बाद एक बयान में कहा था वो पहलगाम में सयाहों पर हमला करने वाले दहशतगर्दों और उनकी पुष्ट पुनाही करने वालों को जमीन के आखिरी कोने तक तलाश करेंगे और उन्हें ऐसी सजाएं दी जाएंगी जिसका वो तसव्वुर भी नहीं कर सकते। इंडियन वजीर आजम ये भी कह चुके हैं कि पहलगाम हमले का रद्द अमल देने का तरीकाकार, अहदाफ और वक्त का तयन करने में इंडियन मुसल्लह फौज को मुकम्मल ऑपरेशनल आज़ादी है। दूसरी जानब पाकिस्तान के वजीर आजम शहबाज शरीफ, आर्मी चीफ आसिम मुनीर और पाकिस्तानी फौज के तर्जुमान अहमद शरीफ चौधरी समेत बहुत से अस्करी व हुकूमती ओहदेदार ये कह चुके हैं कि पाकिस्तान अमन का ख्वाह है। ताहम अगर इंडिया की जानिब से पहलगाम हमले के तनाजुर में पाकिस्तान के खिलाफ कोई फौजी कार्रवाई की गई तो इसका भरपूर जवाब दिया जाएगा।
اقوام متحدہ میں پاکستان کے مستقل مندوب عاصم افتخار احمد نے اقوام متحدہ کے نامہ نگاروں کی ایسوسی ایشن کے ساتھ پریس بریفنگ کے دوران کہا کہ 23 اپریل کو انڈین حکومت کی جانب سے اعلان کردہ غیر منصفانہ اقدامات اور یک طرفہ اقدامات اور اس کے بعد جارحانہ عوامی بیانات نے کشیدگی میں نمایاں اضافہ کیا ہے اور علاقائی امن و سلامتی کے لیے سنگین خطرہ پیدا ہو گیا ہے۔ انہوں نے کہا کہ کشمیر میں پہلگام حملے کے تناظر میں انڈیا کے غیر ذمہ دارانہ اور اشتعال انگیز اقدامات سے پیدا ہونے والے ماحول میں معقول انٹیلیجنس اطلاعات موجود ہیں کہ جن سے پتہ چلتا ہے کہ انڈیا کے پاکستان کے خلاف کارروائی کا خطرہ ہے۔ انہوں نے کہا کہ ہم نے اقوام متحدہ کے سیکریٹری جنرل، جنرل اسمبلی اور سلامتی کونسل کے صدور، نیو یارک میں OIC گروپ اور سلامتی کونسل کے ساتھی ارکان کو بریفنگ دے دی ہے۔ ہم نے اپنے موقف اور خدشات کا اظہار کر دیا ہے۔ Kashmir, as we speak, there is reasonable intelligence indicating towards imminent threat of kinetic action by India against Pakistan. In response to these developments, we have briefed the UN Secretary General, the Presidents of the General Assembly and the Security Council, the OIC group in New York, many other fellow members of the Security Council, and we have also shared our position and concerns with various other international partners across the globe. ان کا مزید کہنا تھا کہ بین الاقوامی قانون اور علاقائی استحکام کو نظر انداز کرتے ہوئے انڈیا کا طرز عمل اشتعال انگیز اور خطرناک ہے جس کے دور رس اور تباہ کن نتائج برآمد ہو سکتے ہیں۔ اقوام متحدہ میں پاکستان کے مستقل مندوب عاصم افتخار احمد نے اس بات پر زور دیا کہ پاکستان کشیدگی میں اضافہ نہیں چاہتا، تاہم ہم اپنی خود مختاری اور علاقائی سالمیت کا دفاع کرنے کے لیے مکمل طور پر تیار ہیں۔ By the political leadership of Pakistan and at all levels. At the same time, we are fully prepared to defend our sovereignty and territorial integrity. Should India resort to aggression, Pakistan will exercise its inherent and legitimate right to self-defense as enshrined in the UN Charter. انہوں نے یہ بھی کہا کہ اگر انڈیا جارحیت کا سہارا لیتا ہے تو پاکستان اقوام متحدہ کے چارٹر کے مطابق اپنے دفاع کا اپنا بنیادی اور جائز حق استعمال کرے گا۔ انہوں نے کہا کہ انڈیا نے واقعے کے 10 دن بعد بھی مجرموں کے بارے میں کوئی قابل اعتماد معلومات عام نہیں کی اور پاکستان 22 اپریل کو بھارت کے غیر قانونی زیر قبضہ جموں و کشمیر کے پہلگام میں ہونے والے دہشت گردانہ واقعے سے اسے جوڑنے کی کسی بھی کوشش کو سختی سے مسترد کرتا ہے۔ Information about the perpetrators has been made public or shared with us. Pakistan categorically rejects any attempt to associate it with the 22nd April terrorist incident in Pahalgam in the Indian illegally occupied Jammu and Kashmir. Pakistan condemns terrorism in all its forms and manifestations. Nothing justifies targeting of innocent civilians. We are concerned over the loss of lives in the Pahalgam attack, and we have extended our condolences. عاصم افتخار نے یہ بھی کہا کہ پاکستان ہر قسم کی دہشت گردی کی مذمت کرتا ہے۔ بے گناہ شہریوں کو نشانہ بنانے کا کوئی جواز نہیں ہے۔ بھارت کی جانب سے 1960 کے تاریخی سندھ طاس معاہدے کو ملتوی کرنے کا غیر ذمہ دارانہ فیصلہ انتہائی تشویش کا باعث ہے، جو عالمی بینک کی ثالثی اور ضمانت کے مطابق ایک تاریخی اور قانونی طور پر پابند معاہدہ ہے۔ Of grave and particular concern to us is India's irresponsible decision to hold in abeyance the historic Indus Water Treaty of 1960, which is a landmark, legally binding agreement brokered and guaranteed by the World Bank. The treaty guarantees Pakistan's right to the 3 western rivers, which serve as a lifeline for over 240 million people of Pakistan. پاکستانی مندوب نے یہ واضح کیا کہ جنوبی ایشیا میں تنازعات اور عدم استحکام کی بنیادی وجہ دیرینہ جموں و کشمیر تنازع ہے، جو تقریباً 8 دہائیوں سے حل طلب ہے۔ پائیدار امن اس وقت تک ممکن نہیں جب تک اقوام متحدہ کی سلامتی کونسل کی متعلقہ قراردادوں اور کشمیری عوام کی امنگوں کے مطابق اس بنیادی مسئلے کا منصفانہ اور دیر پا حل نہیں نکلتا۔ انڈین فضائیہ نے ریاست اتر پردیش کے اہم ضلع شاہ جہاں پور میں
लैंड एंड गो के नाम से अपनी फजाई मशकों के दौरान इंडियन एयरफोर्स ने अपने तैयारों को गंगा एक्सप्रेस वे पर टेक ऑफ और लैंडिंग की मशकें की हैं। As the Indian forces are operationally preparing itself for a strike against terror after the Pahalgam attack, the Indian Air Force is showcasing its readiness here at the emergency landing strip, and this happens to be the first Indian emergency landing strip where the aircraft can land at night also. So night emergency landing strip has been made ready for the Indian Air Force's aircraft, and for the first time we will be seeing the Rafale aircraft of the Indian Air Force that will be taking on the landing operations from this particular airstrip that is present in the Shahjahanpur district on the Ganga Expressway. इंडियन खबर रसा इदारे ANI के मुताबिक इंडियन फजाइया की जानिब से इन मशकों के दौरान जिन तैयारों का इस्तेमाल किया गया उनमें राफेल, जैगुआर, मेराज और दीगर तैयारों ने फ्लाई पास्ट का मुजाहरा किया। शाहजहांपुर में गंगा एक्सप्रेस वे के जिस हिस्से पर इंडियन फजाइया की जानिब से लैंडिंग और टेक ऑफ की मशकें की गईं वो अभी ज़ेरे तामीर है। गंगा एक्सप्रेस वे पर फजाइया की इन मशकों का एक मकसद ये भी था कि ये जानने की कोशिश की जा सके कि आया ये एक्सप्रेस वे जंगी तैयारों की लैंडिंग और टेक ऑफ के लिए इस्तेमाल की जा सकती है या नहीं। इंडियन एयरफोर्स की जानिब से जारी होने वाले एक बयान में कहा गया है कि गंगा एक्सप्रेस वे मुल्क में एक ऐसी पहली फजाई पट्टी या रन वे है कि जिसे रात और दिन के औकात में हंगामी सूरत हाल के तौर पर इस्तेमाल किया जा सकता है। ताहम दूसरी जानिब गुज़िश्ता रोज़ पाकिस्तानी बरी फौज ने भी टिल्ला फील्ड फायरिंग रेंज में हैमर स्ट्राइक के नाम से फौजी मशकों का इनाकाद किया था। पाकिस्तान के सरकारी खबर रसा इदारे APP के मुताबिक टिल्ला फील्ड फायरिंग रेंज में इस मशक को जंगी तैयारियों का जायजा लिया गया और इसी दौरान लड़ाका तैयारे, फजा में निशाना बनाने वाले फौजी आलात, तवील फासले तक मार करने वाले तोप खाने समेत दीगर टेक्नोलॉजीज का इस्तेमाल किया गया था। पाकिस्तान के वजीर दिफा ख्वाजा आसिफ ने इंडिया को खबरदार करते हुए कहा है कि अगर उसने पाकिस्तान का पानी रोकने या उसका रुख मोड़ने के लिए कोई तामीरात की या स्ट्रक्चर बनाया तो उसे तबाह कर देंगे। पाकिस्तान के निजी चैनल जियो न्यूज़ के प्रोग्राम नया पाकिस्तान में गुफ्तगू करते हुए वजीर दिफा ख्वाजा आसिफ ने कहा कि अगर इंडिया सिंतास माहदे की खिलाफ वर्जी करते हुए पानी रोकने या उसका रुख मोड़ने के लिए कोई स्ट्रक्चर बनाता है तो उसे पाकिस्तान के खिलाफ जारियत समझा जाएगा और हम उस स्ट्रक्चर को तबाह कर देंगे। बिल्कुल, अगर कोई इस किस्म का स्ट्रक्चर बनाने की कोशिश करेंगे, वी विल स्ट्राइक दैट स्ट्रक्चर। बिल्कुल वी विल स्ट्राइक दैट स्ट्रक्चर, दैट विल बी एन एक्ट ऑफ एग्रेशन अगेंस्ट पाकिस्तान। वो पाकिस्तान के खिलाफ जारियत होगी। जारियत सिर्फ तोप के गोलों से या बंदूक चलाने से नहीं होती। जारियत के बहुत से अशकाल होते हैं, बहुत सी उसकी जो फेसेस होते हैं, उसमें ये भी एक फेस है, बहुत बड़ा फेस है। इससे तो कौमें जो हैं वो प्यास से या भूख से मर सकती हैं। उन्होंने जियो न्यूज़ के प्रोग्राम में बात करते हुए मजीद कहा कि सिंध तास माहदे की खिलाफ वर्जी आसान नहीं, ये पाकिस्तान के खिलाफ ऐलान जंग होगा। जारहियत सिर्फ तोप के गोले या बंदूक चलाने से नहीं होती, इसकी बहुत सी अशकाल हैं। इनमें से जारहियत की एक शक्ल ये भी है, इससे तो कौमें भूख या प्यास से मर सकती हैं। उन्होंने कहा कि अगर इंडिया से कोई ऐसी तामीरात करने की कोशिश भी की गई तो पाकिस्तान उसे तबाह कर देगा। उनका मजीद कहना था कि फिलहाल पाकिस्तान के पास इंडिया की जानिब से सिंध तास माहदे की यकतरफा तौर पर खिलाफ वर्जी के हवाले से जो फोरम्स मौजूद हैं, ये मामला वहाँ ले जा रहे हैं। उन्होंने जियो न्यूज़ के प्रोग्राम में मजीद बात करते हुए कहा कि इंडिया ने पहलगाम वाक़े से मुतल्लिक कोई सबूत नहीं दिया और वो अब अपने ही बयानिए का मुगवी बन चुका है। दोनों ममालिक के दरमियान तनाव और जंग के खतरे से मुतल्लिक पूछे गए सवाल के जवाब में उनका कहना था कि ये नहीं कहा जा सकता कि जंग का खतरा टल गया है या कम हो गया है। इंडिया ने 2019 में भी 12 दिन बाद रद्द अमल दिया था। उन्होंने मजीद कहा, गुज़िश्ता चंद रोज़ के दौरान आलमी सतह पर इंडिया पर दबाव बढ़ा है। वज़ीर दफ़ा ने कहा कि इंडियन वज़ीर आज़म नरेंद्र मोदी ने ये सब कुछ महज सियासी मकासद हासिल करने के लिए किया है। अमेरिकी नायब सदर JD वांस के बयान से मुतल्लिक पूछे गए सवाल पर उनका कहना था कि उन्होंने इंडिया के लिए फेस सेविंग की गुंजाइश रखी है कि अगर वो कुछ करना चाहता है तो कर ले।
अगर इंडिया ने फेस सेविंग के लिए कोई हरकत की तो हम उसके मुंह पर कालक मल देंगे। लेकिन ये एक उन्होंने मेरा ख्याल है कि गुंजाइश रखी है कि अगर कोई काइनेटिक ऑपरेशन अगर है कि एस्केलेशन ना हो, कोई लिमिटेड जो है अपनी फेस सेविंग के लिए हिंदुस्तान कर ले। दिस इज माय इंटरप्रिटेशन। राइट, और अगर फेस सेविंग के लिए भी कोई इंडिया ऐसी हरकत करता है जैसे बालाकोट में की थी, तो फिर हमारा क्या रिस्पॉन्स होगा? ख्याल है कि हम उसको फेस सेव करने के लिए हम उसके फेस पे कालक मलेंगे इंशाल्लाह। इंडिया की खुफिया एजेंसी रिसर्च एंड एनालिसिस विंग यानी राह के साबिक सरबराह अमरजीत सिंह दुलत ने कहा है कि पहलगाम हमला इंडियन सिक्योरिटी इदारों की नाकामी की वजह से हुआ। ताहम इस मामले पर इंडिया और पाकिस्तान के दरमियान बाकायदा जंग का कोई इम्कान नहीं है, बल्कि मामलात बातचीत से हल होने की तवक्को है। BBC हिंदी के नामानिगार जुगल प्रोहत को दिए गए इंटरव्यू में उन्होंने मजीद क्या कहा, जानिए इस रिपोर्ट में। पहलगाम के बाहर जो वैली है एक किस्म की, वहाँ सिक्योरिटी क्यों नहीं थी मुझे नहीं मालूम। पर जंग मीन्स जैसे आप जंग की बात करते हैं ना, वो तो न्यूक्लियर बात करते हैं। वॉर इज द लास्ट बैड ऑप्शन। सर, पहलगाम में जिस तरह ये हमला हुआ उसके बाद से जो तस्वीर उभर कर सामने आई, उसके बाद आपके मन में सबसे पहला ख्याल, सबसे पहली प्रतिक्रिया क्या थी? सबसे पहले मुझे ख्याल ये आया कि इसमें कश्मीरियों का कोई कसूर नहीं है। ये जो भी हुआ है ये पार से हुआ है। इसमें कश्मीरी इन्वॉल्वमेंट ज़रूर है, कुछ लड़के होंगे, लेकिन कश्मीरियों को फिर मार नहीं पड़नी चाहिए। कश्मीरी शुड नॉट बी एट द रिसीविंग एंड। जो भी है, जो खबर आ रही है कि वहाँ कश्मीरी बच्चों की पिटाई हो रही है, तो दिस इज़ नॉट अ गुड थिंग। इससे कश्मीर पे असर पड़ेगा। ऐसा कभी नहीं हुआ कि पहले कि टूरिस्ट पे हमला हुआ हो। इक्के दुक्के कभी कभी हुए हैं, लेकिन ऐसे कि 25-26 लोग आपने मार दिए तो बहुत बुरा है। वर्स्ट एंड द वर्स्ट। उसे इंटेलिजेंस सिक्योरिटी लैप्स मानते हैं? इसमें सिक्योरिटी फेलियर ज़्यादा है, क्योंकि सिक्योरिटी वहाँ थी नहीं। और जब हम इंटेलिजेंस फेलियर की बात करते हैं या इंटेलिजेंस की बात करते हैं, तो हमें ये याद रखना चाहिए कि कश्मीर में जो क्रूशल इंटेलिजेंस है वो कश्मीरियों से ही मिलेगी आपको। तो कश्मीरियों को आपके अपने साथ रखना बहुत ज़रूरी है। मैं किसी को दोषी नहीं नहीं कहना चाहता, लेकिन रिस्पॉन्सिबिलिटी जो आज जो लॉ एंड ऑर्डर है वो तो दिल्ली के हाथ में है ना, उमर अब्दुल्ला के हाथ में नहीं है। ऐसा बताया जा रहा है कि इस हमले में कुछ लोकल्स भी इन्वॉल्व थे। मैं तो कह रहा हूँ आपको। तो जब ये जानकारी आपको मिली तो क्या आपको हैरानी हुई? नहीं, मुझे कोई हैरानी नहीं हुई। देखिए, ये कुछ सालों से हो रहा है। अगर आप कश्मीर भी जाएं, लोगों से बात करें जो आपसे बात करने के लिए तैयार है, तो वो कहेंगे एक हाइब्रिड किस्म का टेररिज्म है जिसमें लोकल इन्वॉल्व हैं, लेकिन वो लोकल कश्मीरी है या पाकिस्तानी है ये भी किसी को नहीं मालूम है। इसका कोई लिंक नहीं है 370 का टेररिज्म से या 370 का सेपरेटिज्म से? कोई लिंक नहीं है। सेपरेटिज्म ज़रूर अब ग्रेजुअली जो है ख़त्म हो रही है। वो 370 की वजह से हो रही है, डर की वजह से हो रही है, या पाकिस्तान से नफ़रत की वजह से हो रही है। एक ये भी तो बात है ना, कश्मीरी कह रहा है बहुत हमने देख लिया पाकिस्तान, हमें पाकिस्तान की ज़रूरत नहीं है। भारत ने और पाकिस्तान दोनों ने कुछ दिनों में ऐसी चीज़ें कही हैं जो कुछ लोग कहेंगे कि दशकों तक नहीं हुई, जैसे कि इंडस वाटर ट्रीटी को अबेयंस में होल्ड करना। ये कितने फार रीचिंग इफेक्ट्स हैं? इसका असर ज़मीन पर हम कैसे देखेंगे, कब तक देखेंगे? इसका कोई खास असर नहीं होने वाला है, लेकिन ठीक है, इट्स अ गुड मैसेज। ये डिप्लोमेटिक जो हमने संदेशे भेजे हैं पाकिस्तान को, ठीक है, अच्छे हैं। मैं तो ये एक बात कहता हूँ कि देखिए, बहुत लोग कहते हैं, समझते हैं कि जंग होने वाला है। मैंने कल भी किसी से कहा कि वॉर इज़ द लास्ट बैड ऑप्शन। तो आप क्या मानते हैं, जंग होने वाली है? नहीं, मैं नहीं मानता, मैं तो वैसे कहता हूँ, क्योंकि बहुत सारे लोग कह रहे हैं कि अब जंग होने वाला है। तो आप क्या मानते हैं कि आगे क्या होगा? आगे कभी न कभी बातचीत होगी। शायद प्रेसिडेंट ट्रंप ने भी ये कहा है कि इनके तो झगड़े चलते रहे सालों से, ये फिर अपने आप संभाल लेंगे जैसे भी संभालेंगे। मतलब जंग से संभाले तो भी ठीक है, बातचीत से संभाले तो भी ठीक है। अब भी लोग कहते हैं कि मोदी जी की और मियाँ साहब की अच्छी बनती है। आप नवाज शरीफ की बात कर रहे हैं? हाँ, शहबाज शरीफ की बात कर रहे हैं? नहीं, नवाज शरीफ की बात कर रहे हैं। ओके, मियाँ साहब उन्हीं को कहते हैं, शहबाज को शहबाज ही कहते हैं। मियाँ साहब हमेशा कहते रहे कि हम तो हिंदुस्तान के साथ चलना चाहते हैं,
अभी से ये माहौल ख़राब है, कुछ टाइम लगेगा, बट और भी तरीके होते हैं ना, पीछे से कर लीजिए, इधर से कर लीजिए, बैक चैनल बना लीजिए। बात कभी भी मेरे दिमाग में कभी भी ख़त्म नहीं होती है, कोई ना कोई कहीं ना कहीं बातचीत करता रहता है, और अगर आप ना भी करना चाहे तो आपके बिहाफ पे सऊदी या ईरानी या एमिरेट्स वाले कोई ना कोई कहेंगे हम कर लेते हैं बात आपकी जगह। और अगर यही है कि कोई सर्जिकल स्ट्राइक करनी है या वो बालाकोट करना है तो करिए, ज़रूर करिए। एक लिमिटेड मिलिटेंट या मिलिट्री रिस्पांस ठीक है, पर जंग मीन्स जैसे आप जंग की बात करते हैं ना, वो तो न्यूक्लियर बात करते हैं। मैं नहीं कहता कि ये चीज़ें होने वाली है, ये न्यूक्लियर ये सिर्फ डरावना है। इस पूरी घटना के पीछे पाकिस्तान का हाथ है ऐसा बताया जा रहा है। हालांकि सरकार ने पाकिस्तान को ऑफिशियली अभी तक ब्लेम नहीं किया है, ये कहा है कि क्रॉस बॉर्डर लिंकेजेस हैं वगैरह वगैरह। जब ये इंसिडेंट हुआ तो जिसको हम TRF कहते हैं, रेजिस्टेंस फोर्स जो कहते हैं, उसी का लश्कर का शैडो है या जो भी है, उसने क्लेम किया था, फिर डिस्क्लेम कर दिया। आज मैं सुन रहा था शायद फिर क्लेम करेंगे। ये पाकिस्तान के बिना ये नहीं हो सकता। पाकिस्तान इन्वॉल्व रहा है इसमें कोई शक नहीं है। सामीन, इंडिया और पाकिस्तान एक बार फिर जंग के दहाने पर नजर आते हैं। खास तौर पर अगर दोनों तरफ के सियासतदानों के बयानात और मीडिया कवरेज को देखा जाए तो यही नजर आता है। पहलगाम में 26 इंडियन शहरियों की हलाकत के बाद इंडिया ने हमले का इल्ज़ाम पाकिस्तान पर लगाया, जिसकी पाकिस्तान ने तरदीद की और तहकीकात की पेशकश की। मगर इंडिया जंगी तैयारियों में मसरूफ़ है और कई मुआहदे मुअत्तल हो चुके हैं। कश्मीर का वाक़या एक बार फिर इंडिया पाकिस्तान कशीदगी में बदल गया है। आज के सैरबीन में श्रीनगर, दिल्ली और इस्लामाबाद में नामा निगारों से सुनिए कि वहाँ क्या हो रहा है। पेश कर रही हैं आलिया नाज़की। जिन्होंने ये हमला किया है, उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी। और मैं भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा। इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा। एक बार फिर ऐसा लगता है कि इंडिया और पाकिस्तान जंग के दहाने पर खड़े हैं। खास तौर पर अगर आप दोनों तरफ के सियासतदानों के बयान और मीडिया की कवरेज देखें तो पिछले हफ्ते इंडिया के ज़ेर इंतज़ाम कश्मीर के इलाके पहलगाम में मुसल्लह बंदूक बरदारों ने इंडियन सयाहों पर हमला किया, जिसमें 26 शहरी हलाक हुए। हमले के फौरन बाद इंडिया ने इसे एक दहशतगर्द हमला करार देते हुए पाकिस्तान पर इल्ज़ाम लगाया। पाकिस्तान ने इस इल्ज़ाम की तरदीद की, लेकिन इंडिया ने दोनों ममालिक के दरमियान वाहिद ज़मीनी बॉर्डर क्रॉसिंग बंद कर दी, पाकिस्तानियों के वीज़ाज कैंसिल कर दिए, पाकिस्तानी सफारतकारों को मुल्क से निकाल दिया और इंडस वाटर ट्रीटी को मुअत्तल कर दिया। जवाबन पाकिस्तान ने शिमला एग्रीमेंट को मुअत्तल किया, इंडियंस के वीज़े मंसूख किए और इंडियन एयरलाइंस के लिए अपनी फ़िज़ाई हुदूद को बंद कर दिया। यानी बात जो कश्मीर से शुरू हुई, जो शायद कश्मीर के बारे में होनी चाहिए थी, वो एक बार फिर इंडिया और पाकिस्तान के बारे में बन गई। एक बार फिर बात इंडिया पाकिस्तान के दरमियान जंग की हो रही है, कश्मीर की नहीं। कश्मीर में क्या हो रहा है, कश्मीरी क्या सोच रहे हैं, कश्मीरी क्या चाहते हैं, जंग के बढ़ते हुए शोर में ये सवाल एक बार फिर गुम हो गए हैं। आज सैरबीन में आपको श्रीनगर, दिल्ली और इस्लामाबाद ले चलेंगे और 2 बुनियादी सवालों का जवाब देने की कोशिश करेंगे। पहलगाम हमले के बाद इंडिया और पाकिस्तान के दरमियान बढ़ती कशीदगी के दरमियान कश्मीरी कहाँ हैं, उनके साथ क्या हो रहा है, वो क्या सोच रहे हैं और माजी में इस तरह की एस्केलेशंस का क्या नतीजा निकला है। तो पहलगाम में आखिर हुआ क्या? पहलगाम श्रीनगर से तकरीबन 55 मील के फासले पर वाक़े एक पुरफ़ज़ा मकाम है जो सयाहों में बहुत मकबूल है। ये हमला पहलगाम शहर में नहीं बल्कि वहाँ से तकरीबन 5-6 किलोमीटर दूर बायसरन में हुआ, जो कि पहाड़ की चोटी पर वाक़े एक सब्ज़ज़ार है जहाँ टूरिस्ट अक्सर ट्रैक करते हुए या फिर घोड़ों पर बैठकर जाते हैं। ऐनी शाहिदीन के मुताबिक इसी मकाम पर अचानक गोलियां चलने की आवाजें आना शुरू हो गईं, जिसके बाद वहां मौजूद लोगों में भगदड़ मच गई। मैं जब जिप लाइन कर रहा था तब फायरिंग स्टार्ट हुई थी, सब लोग दौड़ रहे थे, उसमें भी जब दौड़ रहे तब फिर से फायरिंग हुई और वहाँ पे भी 4-5 लोगों को गोलियां लगी।
टोटल करीबन हमारे सामने 15-16 टूरिस्ट को गोलियां लग गई थी उस टाइम पे। हमले में हलाक होने वालों में 25 इंडियन टूरिस्ट थे। एक मकामी घोड़े वाला सयाहों को बचाने की कोशिश करते हुए मारा गया। इत्तलात के मुताबिक हमलावरों ने फौजी लिबास पहना हुआ था। ये पिछले कुछ बरस में आम शहरियों पर होने वाला बदतरीन हमला है। इस हमले के बाद इंडिया की रिस्पांस और इंडिया पाकिस्तान के दरमियान जारी तनाव पर बात करने से पहले आपको कश्मीर ले चलते हैं। वहाँ इस वक्त क्या हालात हैं? बीबीसी उर्दू के रिपोर्टर रियाज मसरूर श्रीनगर में हैं। मैंने उनसे बात की और सबसे पहले उनसे यही पूछा। अब तो 8 रोज से ज़्यादा का अरसा हो गया है और ये इन सारे दिनों में जो है 2 तरह के तनाव हमें देखने को मिले। एक तो सरहदों पर इंडिया और पाकिस्तान की अफवाज के दरमियान कशीदगी थी, लेकिन यहाँ पर बस्तियों में खौफ हरास का माहौल था, क्योंकि सिक्योरिटी फोर्सेस और कई सारी एजेंसियां मुश्तरका तौर पे एक बड़े पैमाने का अनप्रेसिडेंटेड सर्च ऑपरेशन लॉन्च कर रहे थे और इस दौरान कई मकानात भी, रिहायशी मकानात, उनको बारूद से भी उड़ाया गया और कहा गया कि ये जो इन घरों के लड़के हैं वो मुबैना तौर पे अस्करियत पसंदों के साथ मिले हुए हैं। रियाज, ये भी कहा जा रहा है पहलगाम अटैक के बाद इस तरह की बातें भी हुई कि कश्मीर में जो टूरिज्म सेक्टर है उसको काफ़ी फ़र्क पड़ेगा, वहाँ काफ़ी नुकसान होगा लोगों का। तो वैसे जो कश्मीर की इकॉनमी है उसमें टूरिज्म कितना अहम है? जी देखिए, यहाँ जो टूरिज्म सेक्टर है इसकी बाकी सेक्टर्स के मुकाबले में बहुत ज़्यादा विजिबिलिटी है और इस विजिबिलिटी की वजह से ये समझा जाता है कि शायद ये यहाँ की मईशत, यहाँ की इकॉनमी की लाइफलाइन है। ऐसा बिल्कुल नहीं है, क्योंकि यहाँ जो एग्रीकल्चर है, स्पेशली हॉर्टिकल्चर, उसका वॉल्यूम 50,000 करोड़ रुपए है, जबकि टूरिज्म सेक्टर से 8,000 करोड़ से कुछ ज़्यादा जो है इनकम होती है। कश्मीर में किस तरह का सेंस है कि अगर जंग होती है तो कश्मीर पर और कश्मीरियों पर किस तरह का असर पड़ सकता है? देखिए, कश्मीर का सबसे बड़ा प्रॉब्लम यह है कि 47 की जो जंग हुई थी उसमें लाखों फैमिलीज डिवाइड हो गई। यहाँ पाकिस्तानी सैर सपाटे के लिए नहीं आए थे 47 या 65 या 80s में। वो यहाँ पे या तो 47 में छोड़े गए रिश्तेदारों के साथ मिलने आ गए और यहाँ सेटल हो गए, या वहाँ पे उनके किसी करीबी की डेथ हो गई, जिस तरह से वो सुरैया खातून थी जिनको डिपोर्ट किया गया, वो उस तरह से आए हैं। और अब वो 40 साल, 50 साल, 45 साल तक अपने घर बना चुके हैं, उनके बच्चे हुए हैं, बच्चों के बच्चे हुए हैं, शादियां हुई हैं। अब उनको पाकिस्तानी ओरिजिन चूंकि उनका है, तो ये जो नया सरकारी ऐलान हुआ है उसकी वजह से उन्हें जाना पड़ रहा है। तो ऐसे में इस वक्त कश्मीर में लोग क्या कह रहे हैं रियाज? जी देखिए, हमने लोगों में उस तरह का पैनिक नहीं देखा जो 2019 में आर्टिकल 370 हटने से पहले था। उसकी वजह भी थी क्योंकि यात्रियों को वापस बुलाया गया था, टूरिस्ट को कहा गया था कि यहाँ से निकल जाएं। अभी तक इंतजामिया की सतह पे ये है कि कुछ ऑफ बीट टूरिस्ट डेस्टिनेशंस जिनकी तादाद 40 से ज़्यादा है उनको बंद किया गया है, वहाँ टूरिस्ट को जाने की इजाज़त नहीं होगी। तो उससे हल्का सा एक पैनिक सा फैल गया है, लेकिन लोग जो हैं, लोग तरह मिला जुला रिस्पॉन्स देते हैं। जंग इज नो ऑप्शन, जंग तो है तबाही, तो उससे कुछ हासिल होने वाला है नहीं। बिल्कुल नहीं, ये खतरा नहीं है। अगर जंग करेंगे इन दोनों के 10-20 दिन निकलेंगे जंग करते हुए, क्योंकि जंग बहुत खतरनाक चीज़ है। एज स्टेक होल्डर्स हमें थोड़ा सा ये फील हो रहा है। आज ही देखिए नेशनल टीवी पे पूरा न्यूज़ चल रही है कि कश्मीर के सारे डेस्टिनेशंस को बंद किया गया है। तो ये एक डर का माहौल इसने क्रिएट किया कि इस टाइम ये जो माहौल है ऐसा नहीं होना चाहिए था, और जो भी कुछ हुआ है पहलगाम में ये होना भी बिल्कुल भी नहीं होना चाहिए था, क्योंकि इस चीज़ से देखिए हर एक इंसान पे काफ़ी बुरा असर पड़ा है। इवन जो कश्मीरीज़ हैं अपने, उन पे भी काफ़ी लोगों के रोज़गार इसी पे ही थे, उस चीज़ पे बहुत असर पड़ा है। हम इस चीज़ की बहुत ज़्यादा बहुत ही ज़्यादा मजम्मत करते हैं और हम इस चीज़ के बहुत ज़्यादा खिलाफ हैं। ऐसा नहीं होना चाहिए। श्रीनगर में, कश्मीर में गिरफ्तारियां हो रही हैं, घरों पर छापे मारे जा रहे हैं, घर तबाह किए जा रहे हैं, लेकिन जैसा कि रियाज ने बताया, गैर यकीनी के इस माहौल में जंग की तैयारी का एहसास या पैनिक नज़र नहीं आ रहा। पर दिल्ली में क्या हाल है? मैंने दिल्ली में हमारे नामनिगार शकील अख्तर से बात की। देखें, यहाँ पर जो सिक्योरिटी की हाई लेवल कमेटी है उसकी 2 मीटिंगें हो चुकी हैं। जो यहाँ पर मुसल्लह अफवाज के सरबराह हैं वो वज़ीर आज़म को अपनी जो दिफाई उनकी हिकमत अमली है और जो दिफाई तैयारियाँ हैं उसके बारे में उन्होंने बड़ी तफसील से उन्हें वाकिफ़ कराया है। और ये जो सिक्योरिटी की जो मीटिंगें हो रही हैं इससे ये
اندازہ لگتا ہے کہ حکومت کسی فوجی نوعیت کے کسی قدم کے بارے میں کوئی فیصلہ کرنا چاہتی ہے یا کر چکی ہے. اس طرح کی بھی خبریں مل رہی ہیں، میڈیا سے آ رہی ہیں کہ انڈین فضائیہ کے جہاز جو ہے کسی شاہراہ پر لینڈنگ اور ٹیک آف وغیرہ کی بھی مشق کرنے والے ہیں. تو ایک فضا میں ایک جو بے چینی ہے وہ محسوس کی جا سکتی ہے. لیکن ایک بہت نوٹیبل بات یہ ہے کہ ابتدائی ایک دو بیانات کے بعد وزیر اعظم، ڈیفنس منسٹر، ہوم منسٹر، فارن منسٹر جیسے بڑے رہنما پوری طرح سے خاموش ہیں، ان کی طرف سے کوئی بیان نہیں دیا جا رہا ہے. دوسری جانب عوام میں کافی شدید ناراضگی ہے اور یہی ایک ملک میں کنسنسس بنتا جا رہا ہے یا بن رہا ہے کہ حکومت کو پاکستان کے خلاف کوئی کارروائی کرنی چاہیے. جو اپوزیشن جماعتیں ہیں وہ کیا کہہ رہی ہیں؟ کیا کچھ ایسی آوازیں ہیں جو ٹھہراؤ کی، پیس کی، امن کی باتیں بھی کر رہی ہیں؟ دیکھیں، ملک میں جو اس وقت فضا بنی ہوئی ہے اس میں یہی بات ہو رہی ہے کہ پاکستان کے خلاف کوئی کارروائی کی جائے، اور اس میں وہ دانشور، تجزیہ کار یا وہ لیڈر جو ہمیشہ تحمل اور ٹھہراؤ کی باتیں کرتے تھے اور ٹکراؤ سے بچنے کی باتیں کرتے تھے، وہ بھی اب فیصلہ کن اور مؤثر کارروائیوں کی باتیں کر رہے ہیں. تو یہ جو فضا ہے، اسی فضا میں جو اپوزیشن ہے اس نے بھی حکومت کی مکمل حمایت کا اعلان کیا ہے اور کہا ہے کہ حکومت جو بھی قدم اٹھائے گی وہ اس کا ساتھ دیں گے. اگر انڈیا کی طرف سے سخت بیانات اور لہجہ نظر آ رہا ہے تو پاکستان کی طرف سے جواب بھی اسی لہجے میں ہے. حکومت کے بیانات تو ہم نے دیکھے ہیں، عوام میں کیا تاثر ہے، لوگ کیا کہتے ہیں، کیا پاکستان جنگ کے لیے تیار بھی ہے؟ ہماری رپورٹر فرحت جاوید اسلام آباد میں ہیں اور یہ سٹوری کور کر رہی ہیں. پاکستان کی جانب سے جو اب تک رد عمل سامنے آیا ہے عالیہ، وہ سخت ہے لیکن کوشس ہے، محتاط رہا ہے. جو وزارت خارجہ ہے، جو پرائم منسٹر ہاؤس ہے، جو ملٹری کے اسپوکس پرسن ہیں، ان سب نے ایک بات تو واضح کر دی ہے کہ اگر انڈیا کی طرف سے کسی بھی قسم کی جارحیت کا لفظ وہ استعمال کر رہے ہیں، اگر وہ ہوئی تو یا پانی روکنے جیسا اقدام بھی کیا گیا تو اس کو اعلان جنگ تصور کیا جائے گا اور اس کا سخت جواب دیا جائے گا. عوامی سطح کی اگر ہم بات کریں تو آئی وڈ سے کہ کچھ نروسنس بھی ہے اور کچھ انسرٹنٹی کی سچویشن بھی ہے. جو اس وقت کشیدگی انڈیا اور پاکستان کے درمیان ہے اس کا پاکستان کے لیے کیا مطلب ہے؟ اب جیسے انڈس واٹر ٹریٹی ہے یا شملہ اگریمنٹ ہے، جو ان کی بائی لیٹرل اس طرح کی ٹریٹیز ہیں وہ ایک طرف کر دی گئی ہیں، رکھ دی گئی ہیں، تو اس سب کا پاکستان کے لیے کیا مطلب ہے؟ دیکھیں، جتنی بھی ابھی یہ جو کانفلکٹ چل رہا ہے، یہ جو کشیدگی ہے، یہ بہت سے اہم جو دو طرفہ معاہدے ہیں اور اس کے علاوہ جو انڈس واٹر ٹریٹی ہے اس حوالے سے کافی سوالات اس نے پیدا کیے ہیں. انڈس واٹر ٹریٹی جو ایز یو نو کہ 1960 میں طے پایا تھا یہ معاہدہ، تو یہ معاہدہ جو ہے یہ ہر قسم کی جنگ اور دونوں ملکوں میں جب بھی کشیدگی ہوئی اس کے دوران قائم رہا. اب انڈیا کی جانب سے جب اس کی یونیلیٹرلی اس کو جو سسپینڈ کیا گیا ہے تو پہلی بار ایسا ہوا ہے، اور اگر اس پہ عمل ہوتا ہے تو پاکستان میں شاید فوری طور پر تو نہیں لیکن مستقبل قریب میں پاکستان میں شدید آبی بحران پیدا ہو سکتا ہے، کیونکہ دریائے سندھ کا، چناب کا اور جہلم کا پانی جو ہے اس پہ پاکستان کی زرعی معیشت جو ہے اس کا مکمل انحصار ہے. اب جو پاکستانی زیر انتظام کشمیر ہے وہ اس صورتحال میں کس طرح فٹ آتا ہے؟ وہاں کس طرح کا سینٹیمنٹ ہے؟ میرے خیال میں جو پاکستان کے زیر انتظام کشمیر ہے وہاں کے رہنے والے جو لوگ ہیں وہ ایک بہت بڑا سٹیک ہولڈر ہے اس سارے ایشو کے اندر، اور وہاں کے لوگوں کے لیے ایک بہت تکلیف دہ مرحلہ ہوتا ہے جب بھی کوئی ایسی سچویشن ہوتی ہے. انہوں نے گھروں میں بنکرز بنائے ہوئے ہیں جو کہ بہت مہنگے بنتے ہیں، بہت سے لوگ افورڈ بھی نہیں کر سکتے. ان کو اپنی تمام جو چیزیں ہیں وہ ان بنکرز میں شفٹ کرنا پڑتی ہے. یہ بہت چھوٹی جگہیں ہوتی ہیں جہاں جا کے ان کو رہنا پڑتا ہے. وہاں لوگوں کی کاروبار جو ہے وہ متاثر ہو رہا ہے، وہ کھل کے ٹریول نہیں کر سکتے، خاص طور پہ لائن آف کنٹرول کے پیرالل جو سڑکیں جاتی ہیں، نیلم ویلی ہے، لیپا ویلی ہے، وہاں پہ آپ گاڑیوں میں سفر نہیں کر سکتے. اور اس مرتبہ یہ سچویشن صرف لائن آف کنٹرول والے ایریاز میں نہیں ہے، اس مرتبہ جو ورکنگ باؤنڈری کے ارد گرد کے علاقے ہیں وہاں پہ بھی لوگوں کو الرٹ کر دیا گیا ہے. پہلگام میں ہونے والا حملہ، پھر اس کے بعد انڈیا کا رسپانس اور پاکستان کے ساتھ بڑھتی ہوئی کشیدگی کسی خلا میں پیش نہیں آئے. اس سب کا ایک کانٹیکسٹ ہے. انڈیا کے زیر انتظام کشمیر میں انڈیا کے خلاف ایک مسلح تحریک کا آغاز 90 کی دہائی میں ہوا اور تب سے کشمیر شدت پسند حملوں اور انڈین فوج اور سیکیورٹی اہلکاروں کی کارروائیوں کا شکار ہے. اس کے ساتھ ہی کشمیر انڈیا اور پاکستان کے درمیان ایک طرح کا میدان جنگ بن گیا. 22 اپریل کو پہلگام میں سیاحوں پر حملے کے بعد جس طرح انڈیا اور پاکستان کے درمیان کشیدگی میں اضافہ ہوا ہے اور دونوں ملک ایک دوسرے کے آمنے سامنے کھڑے ہو گئے ہیں، ماضی میں بھی کئی مرتبہ ایسا ہو چکا ہے اور فل فلیجڈ جنگ ہوتے ہوتے بچی ہے. 18 ستمبر 2016 کو انڈیا کے زیر انتظام کشمیر کے اوڑی سیکٹر میں شدت پسندوں نے
इंडियन फौज के एक बेस पर हमला करके 19 फौजियों को हलाक कर दिया, जिसके 10 रोज के बाद इंडिया ने लाइन ऑफ कंट्रोल को क्रॉस करके पाकिस्तान के जेर इंतजाम कश्मीर में एक सर्जिकल स्ट्राइक करने और दर्जनों पाकिस्तानी फौजियों को हलाक करने का दावा किया। 2017 में जम्मू कश्मीर के अनंतनाग डिस्ट्रिक्ट में अमरनाथ यात्रा पर जाने वाले हिंदू यात्रियों पर हमले में 8 यात्री हलाक और 1.5 दर्जन के करीब जख्मी हो गए थे। हमले के बाद इंडिया और पाकिस्तान के दरमियान कशीदगी में जबरदस्त इजाफा हुआ। इसके तकरीबन 2 साल बाद यानी 14 फरवरी 2019 को जम्मू श्रीनगर नेशनल हाईवे पर पुलवामा के मकाम पर इंडियन सिक्योरिटी फोर्सेस CRPF के काफिले पर एक खुदकुश हमले में 40 फौजी एहलकार हलाक और कई दर्जन जख्मी हो गए थे। इस वाक़े के बाद इंडिया ने पाकिस्तान के अंदर एयर स्ट्राइक की और दावा किया कि उसने बालाकोट में शिद्दत पसंदों के ठिकाने को तबाह कर दिया है। पाकिस्तान ने इंडिया के एक तैयारे को मार गिराया और उसके पायलट अभिनंदन को गिरफ्तार कर लिया। दोनों ममालिक जंग के बिल्कुल करीब पहुंच गए थे और ऐसा लग रहा था कि एक बड़ी जंग नागुजीर हो चुकी है, लेकिन जंग हुई नहीं। यहाँ ये याद रखना भी जरूरी है कि बार बार की ये टेंशन 2 ऐसे पड़ोसी मुल्कों के दरमियान होती है जिनके पास एटमी हथियार हैं। नेशनल सिक्योरिटी आर्काइव नामी इदारे की एक ताज़ा रिपोर्ट में कहा गया है कि 1980 और 90 की दहाई की अमेरिकन डीक्लासिफाइड इंटेलिजेंस रिपोर्ट्स में इस खदशे का इजहार किया गया है कि इंडिया और पाकिस्तान के दरमियान बाकायदा जंग के इम्कानात कम होने के बावजूद अमेरिका ये समझता था कि दोनों मुल्कों के दरमियान कन्वेंशनल जंग के एक एटमी जंग में बदल जाने के कवी इम्कानात मौजूद हैं। इनफैक्ट अभी चंद रोज पहले यानी 22 अप्रैल को ही 1989 की स्टेट डिपार्टमेंट इंटेलिजेंस रिपोर्ट मंजर-ए-आम पर आई है, जिसमें कहा गया है कि जंग के इम्कानात कम हैं, लेकिन कोई एक मिसकैलकुलेशन या कोई एक गैर मंतकी रद्द-ए-अमल कन्वेंशनल जंग को एटमी जंग बना सकता है। यानी एक तरफ इन दोनों ममालिक के दरमियान जंग का मतलब एक एटमी कॉन्फ्लिक्ट हो सकता है, तो दूसरी तरफ ये बात कि कारगिल की जंग के बाद ऐसे कई मौके आए हैं जब एस्केलेशंस, लिमिटेड स्ट्राइक्स, कार्रवाइयां, जवाबी कार्रवाइयां तो हुई हैं, लेकिन ऑल आउट वॉर यानी एक भरपूर जंग होते होते बची है। तो इस बार क्या होता हुआ नजर आ रहा है? अमित बरुआ BBC हिंदी सर्विस के साबिक एडिटर और तज्ज़ियाकार। जी, इसका जवाब तो मुझे लगता है 2 ही लोग दे सकते हैं। एक है जनरल आसिम मुनीर और दूसरा है प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी। इंडिया की जो कश्मीर पॉलिसी है वो अब तक कश्मीरियों के साथ एक सस्टेनेबल मीनिंगफुल डायलॉग की उसमें कमी नज़र आई है। इस वक्त भी अगर आप देखें जो फैसले हो रहे हैं उसमें जो कश्मीर का चीफ मिनिस्टर है वो तक इन्वॉल्व नहीं है फॉर एग्जांपल। तो कश्मीरियों को किसी हद तक इंगेज करना, क्या इस बारे में बात हो रही है कि इंडिया को शायद अपनी कश्मीर पॉलिसी को थोड़ा चेंज करने की ज़रूरत है? जी, ये गवर्नमेंट की कश्मीर पॉलिसी और गवर्नमेंट से काफ़ी अलग है, लेकिन ये मैं ज़रूर कहूँगा कि एक इलेक्टेड गवर्नमेंट का रहना ये बहुत बड़ी बात है। तो मुझे लगता है कि लेफ्टिनेंट गवर्नर के एडमिनिस्ट्रेशन से ये तो कहीं अच्छा है कि उमर अब्दुल्ला जैसे चीफ मिनिस्टर वहाँ पर मौजूद हैं, भले ही उनके पास लॉ एंड ऑर्डर के पावर्स नहीं हैं। इंडिया की जो कश्मीर में पॉलिसी रही है स्पेशली 2019 के बाद, क्या उस पर कोई बात हो रही है? उसके बारे में कोई नजरसानी या उसको दोबारा देखने की बात हो रही है? ये तो बात पक्की है कि जो उन्होंने प्रॉमिसेस किए थे कि टेररिज्म कश्मीर वैली से ख़त्म हो गया, दहशतगर्दी ख़त्म हो गई है, वो प्रॉमिसेस तो काफ़ी एम्प्टी प्रॉमिसेस निकली हैं। और ये बात ज़रूर है कि जिस तरह से ये वाक़या हुआ है वो कहीं ना कहीं डिविजन्स फैलाने का किया जा रहा था, लेकिन जो पीपल टू पीपल जो हमने सेंटिमेंट्स देखे हैं और कितने ही कश्मीरियों ने आगे आकर जो बाकी हिंदुस्तान से लोग गए हैं उनको बचाया है, ये बात तो पक्की है कि कश्मीरियों में और बाकी हिंदुस्तान के जो लोग वहाँ गए हैं एक बॉन्ड एस्टेब्लिश हुआ है। ऐसा क्या किया जा सकता है दोनों तरफ से कि हालात थोड़े बेहतर हों? मेरा ये मानना है कि अगर हिंदुस्तान और पाकिस्तान के बीच झड़प हो जाती है तो ये एस्केलेशन के चांसेस काफ़ी रहते हैं और इस पे किसी एक ये इवेंट्स का एक मोमेंटम अपना ही बन जाता है, तो इसके ऊपर लगाम ज़रूर लगनी चाहिए। और मैं तो समझता हूँ कि एक अच्छा मौका है, जैसे हाफिज़ मोहम्मद सईद हुए या जैश मोहम्मद के मसूद अजहर हुए या ज़कीउर रहमान हुए लश्कर तैयबा को, इनको पाकिस्तान को एक गुडविल मेजर की तरह हैंड ओवर कर देना चाहिए। मुझे मालूम है कि नहीं होगा, लेकिन अगर टेंशन्स को कम करना है तो जरिए मौजूद हैं। क्या कोई सिग्निफिकेंट इंटरनेशनल डिप्लोमेटिक प्रेशर ऐसा पड़ सकता है दोनों ममालिक पर कि जिससे हालात बेहतर हो सकें?
میرا تو یہ ماننا ہے کہ یونائٹڈ عرب ایمریٹس اور سعودی عرب کا اس میں رول ہو سکتا ہے. انہوں نے پہلے بھی ایک رول ادا کیا ہے اور پبلکلی بھی کلیم کیا ہے. تو یہ ملک اگر اپنے پہل کریں اور مجھے لگتا ہے کہ دونوں ہندوستان اور پاکستان کی لیڈرشپس پہ ان کا انفلوئنس کافی ہے, تو ہو سکتا ہے ان کا کچھ رول ہو سکتا ہے. اس وقت ایک بار پھر انڈیا اور پاکستان کے درمیان حالات خراب ہو گئے ہیں, لیکن اگر آپ کشمیریوں سے پوچھیں تو وہ کہتے ہیں کہ کشمیر کے اندر حالات کبھی نارمل تھے ہی نہیں. ماہرین کہتے ہیں کہ کشمیر کے بظاہر امن اور خاموشی کے پیچھے ایک گہری ناراضی ہے. انسانی حقوق کے کارکن, صحافی, سیاستدان جیلوں میں ہیں. لوگ بات کرنے سے ڈرتے ہیں. ریاستی سرویلنس عروج پر ہے. ایسے میں شدت پسندی میں اضافہ, چاہے وہ مقامی ہو یا فورن فنڈڈ, حیرت کی بات نہیں. ایکسپرٹس یہ بھی کہتے ہیں کہ اس وقت ایسکلیشن کشمیر کے لیے, اس پورے خطے کے لیے بہت خطرناک ثابت ہوگی, اور یہ کہ اس وقت بڑی حد تک بال انڈیا کی کورٹ میں ہے. اور انڈیا کو چاہیے کہ وہ کشمیریوں کے ساتھ مشاورت کا عمل شروع کریں تاکہ اس مسئلے کا صحیح معنوں میں سسٹینیبل حل نکالا جا سکے. ورنہ کہتے ہیں نا کہ دو ہاتھیوں کی لڑائی میں نقصان ہمیشہ گھاس کا ہوتا ہے. اسرائیلی جنگی طیاروں نے شام کے دارالحکومت دمشق میں صدارتی محل سے متصل علاقے پر بمباری کی ہے. اسرائیلی وزیر اعظم بنیامین نیتن یاہو کی جانب سے جاری ہونے والے ایک بیان میں کہا گیا ہے کہ یہ حملہ دروز اقلیت کی حمایت کے لیے کیا گیا ہے. واضح رہے کہ دمشق کے علاقے دروز میں کئی دنوں سے فرقہ وارانہ تشدد جاری ہے. I call on the international community to fulfill its role in protecting the minorities in Syria, especially the Druze, from the regime and its gangs of terror. بنیامین نیتن یاہو نے مزید کہا کہ یہ حملہ شامی حکومت کے لیے ایک واضح پیغام ہے کہ اسرائیل جنوبی دمشق میں فوج کی تعیناتی یا دروز برادری کے لیے کسی بھی قسم کے خطرے کی اجازت نہیں دے گا. تاہم شام کی حکومت نے فوری طور پر کوئی رد عمل ظاہر نہیں کیا ہے, لیکن اس سے قبل شامی حکومت کی جانب سے ملک میں غیر ملکی مداخلت کی تردید کی گئی تھی جب بدھ کے روز دمشق کے جنوب میں یہ حملہ ہوا تھا. شامی دروز کے روحانی پیشوا شیخ حکمت الہجری نے تشدد کی مذمت کرتے ہوئے اسے اپنی برادری کے خلاف غیر منصفانہ نسل کشی کی مہم قرار دیا ہے اور امن برقرار رکھنے کے لیے بین الاقوامی قوتوں کی مداخلت کا مطالبہ کیا ہے. في اوامر كبيره كثير مضرشه فيها الامارات لسه خلال لحظات تسمعوا تغيير كبير جدا يعني اوامر من رئيس الحكومه انزل. شام کی حکومت نے کہا ہے کہ اس نے دروز کے علاقوں میں غیر قانونی گروہوں سے نمٹنے کے لیے سیکیورٹی فورسز کو تعینات کیا ہے جن پر ان پرتشدد کارروائیوں کو بھڑکانے کا الزام ہے. سیرین آبزرویٹری فار ہیومن رائٹس کے مطابق دمشق کے جنوبی مضافات میں واقع قصبے اشرفیہ ثانیہ اور دروز کی آبادی والے جمنا اور جنوبی دروز اکثریتی صوبے سویدا میں اس ہفتے کم از کم 102 افراد ہلاک ہو چکے ہیں. غزہ جانے کی کوشش کرنے والے سماجی کارکنان کا کہنا ہے کہ مالٹا کے ساحل کے قریب بین الاقوامی پانیوں میں ان کے بحری جہاز کو نشانہ بنایا گیا ہے. اس حملے سے متعلق ان کی جانب سے اس خدشے کا اظہار بھی کیا گیا ہے کہ مبینہ طور پر اس حملے کے پیچھے اسرائیل کا ہاتھ ہے. اسرائیل کے فلسطین کے خلاف اقدامات سے متعلق آواز اٹھانے والی بین الاقوامی تنظیم فریڈم فلوٹیلا کولیشن یعنی FFC کا کہنا ہے کہ اس کے بحری جہاز کو جمعے کی صبح ڈرون طیاروں کی مدد سے نشانہ بنایا گیا ہے. BBC کو فلوٹیلا کے بحری جہاز سے ہنگامی کال کی ریکارڈنگ بھیجی گئی تھی جسے قریبی آئل ٹینکر کے عملے کے ایک رکن نے ریکارڈ کیا تھا. اس ہنگامی کال میں فلوٹیلا جہاز کے کپتان کو ڈرون حملوں اور جہاز میں آگ لگنے کی اطلاع دیتے ہوئے واضح طور پر سنا جا سکتا ہے. مالٹا کی حکومت کا کہنا ہے کہ اس بحری جہاز پر سوار تمام افراد اس حملے میں محفوظ رہے ہیں اور بحری جہاز پر لگ جانے والی آگ پر قابو پا لیا گیا ہے. فریڈم فلوٹیلا کولیشن کا کہنا ہے کہ فلوٹیلا ماحولیاتی تبدیلی سے متعلق آواز بلند کرنے والی سماجی کارکن گریٹا سمیت دیگر افراد کو لے کر غزہ جانے کا ارادہ رکھتا ہے اور اسرائیل کے غیر قانونی محاصرے اور ناکہ بندی کی وجہ سے پیدا ہونے والے مسائل کو اجاگر کرنا چاہتا ہے. فریڈم فلوٹیلا کولیشن کی جانب سے سامنے آنے والے ایک بیان میں اس بات کا مطالبہ کیا گیا ہے کہ اسرائیل بین الاقوامی قوانین کی خلاف ورزی باشمول ناکہ بندی اور ہمارے سویلین بحری جہاز پر بمباری کا جواب دیں. تاہم ادارے کے اس بیان کے بعد اسرائیلی فوج کا کہنا ہے کہ وہ حملے کی اطلاعات اور نوعیت کا جائزہ لے رہی ہے. صحافیوں سے بات کرتے ہوئے سماجی کارکن گریٹا نے کہا کہ میں اس گروپ کا حصہ تھی جو آج غزہ جانے کے لیے اس بحری جہاز پر سوار ہوا. Now, not a single bottle of water has entered
Gaza, and it's a systematic starvation of 2 million people, and we all have a moral responsibility to act against that and to do our part to demand accountability for war criminals and our own government's complicity in this genocide. یہ وہ گروپ ہے جو غزہ تک رسائی کے لیے راہداری کی بحالی اور غزہ پر اسرائیل کے غیر قانونی محاصرے کو ختم کرنے کی کوشش جاری رکھے ہوئے ہے۔ پاکستان کے محکمہ موسمیات نے 4 مئی تک آندھی، گرج چمک اور یالہ باری کا الرٹ جاری کیا ہے۔ موسم کی اس غیر متوقع شدت نے ماحولیاتی تبدیلی پر سوالات کھڑے کر دیے ہیں۔ کیا یہ موسمی حالات عارضی ہیں یا ماحولیاتی تبدیلی نے موسم کو مستقل طور پر بدل دیا ہے؟ نازش فیض کی اس رپورٹ میں جانیے ماہرین کی رائے اور موسمیاتی تبدیلی کے ممکنہ اثرات۔ اپریل کے مہینے میں اسلام آباد میں اپنی نوعیت کی شدید یالہ باری سے گاڑیوں اور املاک کو ہونے والے نقصان کی مرمت ابھی مکمل نہیں ہوئی تھی کہ گزشتہ روز طوفانی آندھی اور گرج چمک نے نظام زندگی اتھل پتھل کر دیا۔ 5 بجے تک اسلام آباد اور راولپنڈی سمیت مسافاتی علاقے بھی سیاہ بادلوں سے چھانے والی تاریکی میں ڈوب چکے تھے۔ تاریکی کے علاوہ اسلام آباد کے شہریوں کو جس چیز نے خوفزدہ کیا وہ یہاں ہونے والی بے تحاشا گرج چمک تھی۔ دوسری طرف محکمہ موسمیات کی ویب سائٹ پر بھی آندھی طوفان سے متعلق الرٹ ریڈ کلر میں شائع کیا گیا ہے، جس کے مطابق 4 مئی تک موسم انتہائی خراب ہو سکتا ہے، جس میں آندھی، گرج چمک اور کہیں یالہ باری بھی ہو سکتی ہے۔ وارننگ کے مطابق ان سب سے بجلی کے کھمبوں، درختوں، گاڑیوں اور سولر پینلز کو نقصان پہنچ سکتا ہے۔ محکمہ موسمیات کے مطابق ملک بھر میں تیز ہواؤں اور گرج چمک کے ساتھ بارش کا امکان ہے، جس میں خیبر پختونخوا، پنجاب، سندھ اور بلوچستان شامل ہیں۔ کیا موسم ماحولیاتی تبدیلی سے مستقل بدل گیا ہے؟ محکمہ موسمیات کے ڈائریکٹر ظہیر بابر کہتے ہیں کہ ماحولیاتی تبدیلی اب ایک حقیقت بن چکی ہے جو نہ صرف پاکستان بلکہ پوری دنیا کو افیکٹ کر رہی ہے۔ ظہیر بابر بتاتے ہیں کہ مارچ اور اپریل ٹرانزیشن کا وقت ہوتا ہے، اس میں گرج چمک کے ساتھ طوفان اور آندھیاں ہوتی ہیں۔ ظہیر بابر کا کہنا تھا جب بھی گرج چمک کے ساتھ طوفان آئے تو ہمیں کسی چھت کے نیچے خود کو محفوظ کر لینا چاہیے۔ باہر نکلنے اور سفر پر جانے سے پہلے موسم کی صورتحال سے آگاہ رہیں، کوشش کریں کہ 4 دیواری میں رہیں، خود کو کھلے آسمان تلے نہ رکھیں، بجلی چمکنے کی صورت میں کسی درخت کے نیچے ہرگز کھڑے نہ ہوں۔ اگر آپ کھلے میدان میں ہیں تو زمین پر لیٹ جائیں تاکہ آسمانی بجلی کا نشانہ نہ بنے۔ خراب موسم میں غیر ضروری سفر اور باہر جانے سے گریز کریں۔ سامعین، اس کے ساتھ ہی آج کے سیربین کا وقت اب ختم ہوا جاتا ہے، لیکن اجازت لینے سے پہلے آپ سب سے ایک سوال۔ کچھ سامعین کی تجویز ہے کہ سیربین کا وقت 8 بجے کی بجائے رات 10 بجے کر دینا چاہیے۔ آپ لوگ اس بارے میں کیا کہتے ہیں؟ اور اب اجازت لینے سے پہلے اب تک کی اہم عالمی خبریں۔